अञ्जनानन्दनं वीरं जानकीशोकनाशनं कपीशमक्षहन्तारं वन्दे लङ्काभयङ्करम् गोष्पदीकृतवारासिं मसकीकृतराक्षसं रामायणमहामाला रत्नं वन्दे नीलात्मजम् मनोजपं मारुततुल्यवेगं जितेन्द्रियं बुद्धिमतां वरिष्ठं वातात्मजं वानरयूथमुख्यं श्रीरामदूतं शिरसा नमामि। उल्लङ्घ्य सिन्धूसलिलं सलीलं यस्सूतवह्निं जनकात्मजाय आदाय तेनैव गदाहलं कां नमामि तं प्राञ्जलिराञ्जनेयम्। आञ्जनेयमतिपाटलाननं काञ्चनाद्रिकमनीयविग्रहं पारिजाततरुमूलवासिनं भावयामि पवमाननन्दनम्। यत्र यत्र रघुनाथकीर्तनं तत्र तत्र कृतमस्तकाञ्जलिं बाष्पवारि परिपूर्णलोचनं मारुतिं नमत राक्षसान्तकम्। मर्कटेशमहोत्साह सर्वग्रहविनाशः शत्रुसंहारमावृच्छ श्रीरङ्गापय प्रभो। स्फटिकाभं स्वर्णकान्तिं विभुजं सकृताञ्जलिं कुण्डलद्वयसंशोभे मुखाम्बोजं मुहुर्मुहुः।